जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म कोरोना के 476 नवा केस मिलिस, 2222 हुइस एक्टिव मरीजन के संख्या। स्वास्थ्य मंत्री आज लीही समीक्षा बैठक। अतीक अहमद और अशरफ के हत्या के मामला म सुप्रीम कोर्ट म आज दायर करे जाही याचिका। गुड्डू मुस्लिम के लोकेशन लेके सर्च ऑपरेशन जारी हुइस, लास्ट लोकेशन मिले रहिस कर्नाटक। करनाल म तीन मंजिला राइस मिल ढहिस, चार के होइस मौत, 25 मलबा म दबिस। रूस के डिप्टी पीएम डेनिस मंटुरोव दिल्ली म इंटर गवर्नमेंटल कमीशन के मीटिंग म आज हिस्सा लिही। उत्तर प्रदेश के छह मनोनीत एमएलसी 20 अप्रैल के लिही शपथ, विधानसभा के टंडन हॉल म होही कार्यक्रम। ज्योतिरादित्य सिंधिया कोरोना पॉजिटिव पाए गइस, आज भोपाल के दौरा होइस रद्द। जी20 के 100 मीटिंग म 111 देशन के 12,000 ले ज्यादा प्रतिनिधि लीस हिस्सा। पुणे के पिंपरी चिंचवड़ म बड़ा हादसा, होर्डिंग गिरे ले पांच लोगन के होइस मौत। आईपीएल म मुंबई इंडियंस सनराइज हैदराबाद के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।